ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पर्यटन स्थल अउ बाजार मन म बाढ़त भीड़ ऊपर चिंता जतात लोगन मन ले आग्रह करे हे कि ओमन कोरोना ले बचाव बर सबो सावधानी के पालन करंय। बीजापुर जिला म मुठभेड़ के बेरा पुलिस ह तीन माओवादी मन ल मार गिराय के दावा करे हे। उहें, सुकमा जिला के पुलिस अधीक्षक ह बतइन हे कि झीरम घाटी हमला के मास्टरमाइंड माओवादी कमांडर विनोद के मउत होगे हे। अउ दुर्ग जिला पुलिस ह डकैती के एक बड़े योजना ल नाकाम करत गिरोह के सात हथियारबंद आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। देशभर म 18 बछर ले जादा के सबो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफ्त म टीकाकरण अभियान चलाय जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ जब तक जरूरत नइ पड़े, घर ले बाहिर झन निकलव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बना के राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उंकर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771-2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पर्वतीय पर्यटन स्थल मन म अउ बाजार मन म बाढ़त भीड़ ऊपर चिंता जतात लोगन मन ले आग्रह करे हे कि ओमन कोरोना ले बचाव बर सबो सावधानी के पालन करय। ओमन कोरोना संक्रमण ल रोके बर केंद्र अउ राज्य सरकार डहार ले जारी करे गे दिशा निर्देश के सख्ती ले लागू करे ऊपर घलो बल दीन हे। प्रधानमंत्री ह किहीन हे कि कोरोना वायरस लगातार अपन रूप बदलत हे, एकर बर नवा रूप ऊपर नजर राखे के जरूरत हे। श्री मोदी ह कोरोना संक्रमण के तीसर लहर के आशंका ल देखत हुए टीकाकरण म तेजी लाय बर केहे हे। ओमन ह लोगन मन म वैक्सीन ल लेके फैले भ्रम ल धुरिहा करे ऊपर जोर दीन हे। इही बीच, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह घलोक शत प्रतिशत टीकाकरण के लक्ष्य हासिल करे बर युवा मन ल आघू आय के अपील करे हे। ओमन ह युवा मन ले केहे हे कि ओमन प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के तहत 5 किलो मुफ्त अनाज के फायदा जरूरतमंद लोगन तक पहुंचावय। प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति म सरलग सुधार आत हे। अब तक मिले जानकारी के मुताबिक प्रदेश म संक्रमण के दर 1 प्रतिशत ले घलो कम होगे हे। राज्य म काली 36,000 ले जादा सैंपल के जांच करे गिस, जेमा सिर्फ 297 लोगन मन ह संक्रमित पाए गिस। रायपुर सहित प्रदेश के 20 जिला मन म संक्रमण के दर अब तक 1 प्रतिशत ले घलो कम हे। बाकी आठ जिला मन म संक्रमण के दर 1 ले 3 प्रतिशत के बीच म हे। उहें, राज्य म ए बेरा कोरोना के सक्रिय मरीज मन के संख्या 4,500 ले जादा हे। कोरोना के स्थिति म सुधार ल देखत अब तक प्रदेश के आने-आने जिला मन म आर्थिक गतिविधि बर छूट बढ़ाए जात हे। इही कड़ी म रायगढ़ जिला म दुकान खोले के समय संझा 7 बजे ले बढ़ा के अब रतिहा 8 बजे तक कर दे गे हे। राष्ट्रीय पात्रता अउ प्रवेश परीक्षा नीट के आवेदन प्रक्रिया एनटीए वेबसाइट के माध्यम ले आज संझा 5 बजे ले शुरू हो गे हे। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान ह काली घोषणा करे रिहिस हे कि कोविड मानक मन के पालन करत हुए सितंबर महीना म पूरा देश म ए परीक्षा के एके संघरा आयोजन करे जाही। श्री प्रधान ह अपन ट्वीट संदेश म किहीन हे कि सुरक्षित दूरी बना के राखे के नियम के पालन सुनिश्चित करे बर परीक्षा आयोजित होवइया शहर मन के संख्या 155 ले बढ़ा के 198 कर दे गे हे। श्री प्रधान ह किहीन हे कि सब्बो उम्मीदवार मन ला परीक्षा केंद्र मन म मास्क उपलब्ध कराए जाही। संगे संग परीक्षा केंद्र मन म प्रवेश अउ निकासी बर अलग-अलग रद्दा होही। प्रदेश म पंचायत संस्थान मन ला आत्मनिर्भर बनाए बर ग्रामीण क्षेत्र मन म वसूली ऊपर विशेष ध्यान दे जात हे। राज्य के नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह आज आरंग म छत्तीसगढ़ सरपंच संघ के सम्मेलन ला संबोधित करत किहीन कि पंचायत संस्थान मन के आमदनी बढ़ाए ले ही ग्रामीण क्षेत्र मन म विकास के काम ला गति मिलही। ओमन किहीन कि पंचायत संस्थान मन ला राज्य सरकार डहार ले मिलइया सुविधा मन के बेहतर उपयोग ले आत्मनिर्भर बना के आदर्श बनाए जा सकथे। श्री डहरिया ह किहीन कि गांव मन के विकास बर प्राथमिकता के आधार म सरपंच मन ले जउन प्रस्ताव मिले हे, ओखर मन ऊपर राज्य सरकार हर संभव मदद के प्रयास करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला के उसूर इलाका म मुठभेड़ के बेरा पुलिस ह तीन माओवादी मन ला मार गिराए के दावा करे हे। ये मुठभेड़ म सुरक्षा बल मन के एक जवान घायल हो गे हे, जेला प्राथमिक उपचार के बाद बीजापुर जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। इही जिला के नैमेड़ थाना क्षेत्र म पुलिस अउ सुरक्षा बल मन ह तीन माओवादी मन ला गिरफ्तार करे हे। पुलिस के अनुसार ये तीनों माओवादी मिनकाचल जल संयंत्र म आगजनी के घटना म शामिल रिहिस हे। इही बीच, सुकमा जिला के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह बतइन हे कि बछर 2013 म होए झीरम घाटी हमला के मास्टरमाइंड कहे जाने वाला माओवादी कमांडर विनोद के मौत हो गे हे। ओमन बतइन कि माओवादी कमांडर पाछू कुछु समय ले बीमार चलत रिहिन हे अउ जंगल म ही एकर इलाज करे जात रिहिस हे। इही बीच, तेलंगाना राज्य के कोत्तागुड़म जिला के पुलिस अधीक्षक सुनील दत्त ह घलो माओवादी कमांडर विनोद के मौत होए के पुष्टि करे हे। दुर्ग जिला पुलिस ह डकैती के एक बड़े योजना ल नाकाम करत हुए गिरोह के सात हथियारबंद आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। पुलिस के अनुसार पकड़े गए आरोपी कोनो वारदात ल अंजाम दे के फिराक म रिहिन हे। पुलिस ह आरोपी मन करा ले ऑटोमेटिक पिस्तौल, चार मैगजीन, 14 राउंड गोली, धारदार हथियार अउ एक ठिन नकली पिस्तौल बरामद करे हे। पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल ह बतइन हे कि एक गिरोह के संबंध म सूचना मिले रिहिस हे अउ मिलते ही छापामार कार्रवाई करे गिस। ओमन बतइन कि पकड़े गए आरोपी मन के खिलाफ पहिली ही आपराधिक मामला दर्ज हे। छत्तीसगढ़ राज्य नागरिक आपूर्ति निगम के अध्यक्ष अरुण वोरा ह काली राजनांदगांव के बसंतपुर इलाका म खाद्य विभाग के गोदाम के निरीक्षण करिस। ओमन ह गोदाम के व्यवस्था के बारे म जानकारी लेके सुरक्षा के संबंध म दिशा निर्देश घलो दिन। श्री वोरा ह कहिन हे कि प्रदेश के गोदाम मन म 19 लाख मीट्रिक टन अनाज रखे के क्षमता रिहिस हे अउ ए बछर गोदाम मन के क्षमता बढ़ाए के बाद अब 31,000 मीट्रिक टन ले जादा अनाज के भंडारण करे जा सकथे। प्रदेश म रासायनिक खातू के अलावा बीजा अउ टीका अउ कीटनाशक दवई मन के गुणवत्ता ऊपर विशेष निगरानी रखे जात हे। कृषि विभाग के अधिकारी सबो जिला मन म लगातार दबिश देके बीजा, खातू अउ कीटनाशक दवई मन के नमूना के जांच करत हे। अब तक राज्य म बीजा के 20 नमूना अउ रासायनिक खातू के 42 नमूना अमानक पाए गे हे। एकर बिक्री ऊपर तत्काल प्रभाव ले प्रतिबंध लगा दे गे हे। संगे संग रासायनिक खातू अउ बीजा ले जुड़े फार्म मन ला कृषि विभाग ह नोटिस जारी करके जवाब मांगे हे। यात्री बस किराया म बढ़ोतरी अउ पुराना बंद पड़े बस मन के टैक्स माफी के मांग ल लेके रायपुर समेत राज्य भर के जम्मो बस ऑपरेटर मन आज ले अनिश्चितकालीन आंदोलन शुरू कर दे हवय। एकरे सेती आज प्रदेश भर म अवइया जवइया मन ल बस नइ चले के सेती अब्बड़ परेशानी होइस हे। आंदोलन के सेती दुरूग, राजनांदगांव, बालोद, बेमेतरा, धमतरी, गरियाबंद, महासमुंद अउ कांकेर समेत कतको जिला मन म कतको बस मन ह नइ चलिस हे। 32वां ओलंपिक खेल अवइया 23 जुलाई ले जापान के राजधानी टोक्यो म शुरू होही। एमा दुनिया के 205 देश मन के खिलाड़ी मन ह भाग लिही। ए आयोजन म 18 आने-आने खेल मन म भारत के 126 खिलाड़ी मन घलो अपन किस्मत आजमाही। यदि ए खिलाड़ी मन ला पदक जीते बर आप मन घलो प्रेरित करना चाहत हो, त एखर बर केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्रालय के क्षेत्रीय लोक संपर्क ब्यूरो अउ पत्र सूचना कार्यालय के डहार ले आप मन ला एक मौका दे जात हे। आप मन ओलंपिक म भाग लेवइया भारतीय खिलाड़ी मन ला अपन लेखनी ले कहि सकत हव, चीयर फॉर इंडिया। ए अभियान म छत्तीसगढ़ के अइसे कोई भी नागरिक भाग ले सकथे, जउन ह रायपुर स्थित छत्तीसगढ़ के क्षेत्रीय लोक संपर्क ब्यूरो अउ पत्र सूचना कार्यालय के ट्विटर हैंडल ला फॉलो करथे। एमा भाग ले बर क्षेत्रीय लोक संपर्क ब्यूरो रायपुर के ट्विटर हैंडल म जाके आप मन अपन मौलिक रचना, कविता या फिर slogan cheer for India hashtag के संग 15 ले 25 जुलाई के बीच ट्वीट कर सकत हव। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।